बेचेगी? बेचना पड़ेगा। 1000 बै कह ली, समझ में ना आती के तेरे, हैं? धक्का है के माँ? हाँ, धक्का है। वो तेरी माँ रांड पड़ी उड़ै अंडे सेण लाग रही, उसने एक ओवरी बहुत है जो थारे गतवाड़ा में बन रही है। माँ, तमने दाऊ बेरा है, मेरा घरां कोई कमाणिया कोन्या। अरे उसने माल न दे के तो बेचारी दो टूक खा रही है, वो तमने दे देगी। जबान क्यों इतनी चलाण लग रही है? के? क्या है जीजी? देखिए। तन्ने कह दी वो किला बेचणा सै। तेरी भाण की जिंदगी का सवाल है, तेरे कोन्या समझ में आंदी? अपनी छोरी ने अपने दम पर ब्याहो, ठीक सै? ते तेरी माँ ने ब्याह करना, कौन सी नाल कर रखी है तू? हैं? तेरा दम लिकाड़ दूंगा मैं, आगी बात समझ में? अरे तू कोन्या किते तो कुत्ते, तेरे पे एक बीरबानी कोन्या काबू मानती है। बीरबानी हो ना तो संभाली जा माँ, बीमारी सै या तो। तब बीमारी का इलाज मन्ने आवे है करना। तेरी माँ बैठी है, तमने भड़क लेने की कोई जरूरत कोन्या। अरे मैं तो उस दिन ने कोसूं जिस दिन तने तेरा परथा होया था इसकी गैल। हरामजादी कुतिया। क्यां तै रोवै माँ तू? उस दिन ने के कमी छोड़ी थी मेरी माँ ने? अरे मेरा बाप सर पर कोन था, फिर भी अपनी पूरी जिंदगी की जमा पूंजी, अपनी टूम, सब कुछ दिया जितना उस पर बण्या। ले तेरी छाती पर धर के ले जाएगी। इब तेरी माँ छाती पर धर के ले जाएगी रे, एकली रांड सै वा। तो अपना ब्योंत के हिसाब से ब्याह ले, के जरूरी है इसे टॉप मॉडल गाड़ी देने की? अरे ब्योंत नू बता ना, प्राइवेट नौकरी करूं मैं, मेरा तो कोनी इतना ब्योंत है। जब सारी जमीन तेरे नाम आणी सै, आज नहीं तड़कै, तो बेच दे ना उस किल्ले ने, दे दूंगा मैं मेरी भाण ते टॉप मॉडल गाड़ी। क्यों दे देगा टॉप मॉडल? क्यों का जिकरा ना करे ना, पाड़ दूंगी सिर ने। क्यों ना लगाइए म्हारी बात का आगे? अब क्यों ना करे, न्यू ना करे? हैं? तू बेचेगी। तू बहुत अच्छी तरियां बेचेगी। काढ दो, काढ दो सुसरी ने। गेट बंद करे। हाय माँ। बेकार सौदा। जिस हिसाब तै या नू करे थी कि मैं किल्टा क्यों दूं, क्यों दूं, इसने पीहर में कोई यार तो नहीं बना रखा है? या सारे काम करेगी, या किल्टा भी बेचेगी, या उल्टी भी आवेगी। तम सब्र तो रखो, इस ते यो दिखाना जरूरी था। माँ, जो तू कह ना, हम तो उस राह चाली जावां, देखी जाए के बनेगी वा। बनेगी के? अच्छी बनेगी। बता, मैं के गलत करूंगी? अपनी छोरी के बारे में सोचना कोई गलत बात ना होती, समझ गई? हाँ, गाड़ी देंगे टॉप मॉडल है। बस बेटा, आड़े डट दे। बेटा, आड़े क्यां ती बैठी सै? आड़े मैं अपने आप तै ना बैठी बाबू, मैं तो घर तै काढ दी। यो बैग पड़ा मेरा, अर मेरे हाथ में देके नू बोले, अपने घर आ जा, हम ना राखां। अगर अपना किला बेचेगी तो हम राखांगे, ना तो म्हारे किमे ना लागती तू। न्यू किस तरह काढ दी उनने? इसका मतलब तो घर में वे ही रहेंगे, घर में और कोई बड्डा स्याणा सा है कोन्या। तू चल भीतर ने, मैं देखूं उनने। इनकी नजर में तो बाबू मैं ही गलत हूँ। तम मन्ने एक बात बताओ ने, बाप मेरे ने, भाई मेरे दिया ने राम ने। अरे बेटी थी वा, उसने ब्याह दी, एक किल्ला है, उसने बेचारी माल ने दे के नास करा गिरवा के टूक खा, जब वो भी वा बेच देगी तो वा कित जागी, कौन करेगा उसका बुढ़ापे में? फिर मैं कुण सूं? बाबू ही होऊंगा तेरा। अरे असली कोना, धर्म का बाप तो सूं। तन्ने नू रोण दूंगा मैं आड़े? अरे बेटा, चल भीतर, देख, गाल तमाशा देखे कोई के कहेगा। फिर मारेंगे बाबू ये मेरे। अच्छा, मैं मर गया के? ओ गुल्लू, गुल्लू, अरे सुणती कोना के? हाँ। क्या है यो? आजा बेटा। लिकड़ी ना सके इतनी आड़े तै। अरे क्यों जन्म दुखी कर रखा है तन्ने म्हारा? अरे क्यों ठा के ल्याया बाबू ने? जाण दे ना आड़े तै। क्यों? कित भेज दूं इसने? इस घर की बहू सै या, अरे घर में रहेगी। मैं देखूंगा इसने कुण रोकेगा घर ने बड़न तै। इस खातर तन्ने मेरे थप्पड़ मारे ना बाबू, पछताओगा, बताऊं, रोओगा माथा में हाथ धर धर के। साला का बक्कल तार दूंगा, बता दिए थारे तै। चल बेटा। अरे घणे बड्डे चौधरी, शर्म नहीं आती? माए! माँ! हाँ। ठीक है, इसमें तो बाहर ने आके देख ले, के कबाड़ा कर दिया। हाँ, गण मूतण तो दिया करे। रैपटा मारा मेरा, देख मैं लिया आया उल्टी भीतर, सर पर चढ़ा लेगा इसने। क्या दे रहा है? के तमाशा बना रखा है तने? तमाशा? मन्ने तमाशा बना रखा है? तमाशा तो इसने म्हारी जिंदगी का बना रखा है। वो किल्टा नाम करवा क्यों ना देती या? हैं? तू इन्हें बाहर तै भीतर ले क्यों कर आया बाबू? मतलब माँ की कोई इज्जत ही कोनी घर में? अरे यो ना छोड़, नहीं दो कौड़ी की लुगाई का तो मेरा रैपटा मारा सही ना। ना तने छोरे पे हाथ किस पे उठा दिया? थोड़ा दिमाग तै काम ले लिया करो तम। छोरी का रिश्ता किस बड्डे घर में कर रख्या सै? जब उनने थोड़ी सी भी भनक लाग गई अक इनके घर में के होण लाग रहा सै, 2 मिनट लागेंगे, छोरी का रिश्ता टूट जाएगा। तो के करूं? ना तो प्यार तै मानती, ना कह्या तै मानती, ना समझाया तै मानती, ना थप्पड़ा तै मानती, या मानेगी क्यूकर? मानण नै या तो मान रही थी माँ। ठीक है, बाबू ने नाश कर दिया सारा। ना तो ताड़े ना दी थी इब। जिस चीज का ना बेरा हो ना, उसकी शिक्षा मत ना दिया करो। भीतर नै मर ल्यो दोनों जणे। ओए, ओ छोरा, ईब किमे ना कहिए उस ताई, मैं बताऊं हूँ के करना है, के ना करना है। जाओ। हाँ, ये बोल। बैठ। मारेगा मन्ने भी, जहर होए। थोड़ी बहुत बुद्धि सै कोन्या? बुद्धि भतेरी है। देख, मेरे पर बर्दाश्त नहीं होवे, तन्ने न्यू बेरा है, जब मेरा बीपी हाई हो जाए ना, मैं किसे के बाप की कोन्या। तो बात इन चीजां सुधरा ना करे, और बिगड़्या करे। या गाड़ी ले रही सै? या गाड़ी कोन्या ले रही, पर या गाड़ी के रुपये ले रही है। उ किल्ले ने बेच दे ना, तो पो 12-25 हो जा, ब्याह भी निमट जा, छोरी ती गाड़ी भी दे जा, और म्हारे भी सैले दिन आ जा। अरे ओ मूर्ख, भूले मन्ना, इसके घर में इसकी माँ भी सै। हाँ, तो माँ बेटी तै ऊपर का हो जागी के? बेटी खातर माँ कुछ भी कर सके है, ज्यूकर मैं करण लाग रही अपनी ताई। तो फिर उसकी माँ ने क्यों ना घेरा? वो तो बात करांगे, इते क्यों कहण लाग रही सै तू? उसके ऊपर दाब देवांगे जब बात बनेगी। या बात भी ठीक है। फिर? इसती कह्या का फायदा न्यू कोन्या, अगर जब हमने इसती कह भी दी, तो या अपनी माँ ने थोड़ी ना बताओगी। जब बात है। सही कह। पर मेरा ना, छो छो मैं के करूं जब मेरा तो लिकड़ जाए मुंह में तै, और ये हाथ कोन डटते ना चलाए। खाज माचण लाग जा, तड़के खाज माचे थी आज। हाँ, तो यार, रुपया की खाज भी मेटूंगा तेरी। रुपया की ना माचे थी, छेतण की माचे थी। इब तो या छेत ली, इब न्यू नहीं बेरा शांति किसका नंबर है, खाज भी नहीं कम हो ली है। देख लिया ढंग मन्ने, किमे ना किमे नाश करेगी तू। चालण की तैयारी कर, नाश की नहीं। बहू ने कह दिए। ज्यादा बाट तो नहीं दिखाई? ना, ज्यादा तो नहीं, पर 10 मिनट तो हो गए मन्ने बैठे। ओहो, फिर तो घणा ही लेट हो गया मैं। कोई बात ना। पर तन्ने भी या जगह खूब ही पसंद आ रही है यार, शांति है, बढ़िया बैठने का है। इससे बढ़िया कोई रेस्टोरेंट में बैठ जाते, उड़े किमे खा पी तो लेते। ना, रेस्टोरेंट में ना शांति ना मिलती। आड़े देख, कति नेचुरल हवा है, चिड़िया की चहचहाट है। या तो सै, नेचुरल तो नेचुरल है, प्रकृति है यार। एक बात बता। कल जी पापा फोन पे बात करने लग रहे थे, क्यों घर ते अजीब सी आवाज आऊं थी, कोई तेज बोल रहा था, कोई किमे बोल रहा था, कोई किमे बोल रहा था। क्या हो रहा है, क्या चल रहा है घर में? थामी ने के बताऊं मैं, अपने घर क्यां की बुराई करती भी भूंडी लागूंगी, पर वा इसे लायक है। मेरी भाभी है ना, मन्ने कति देख के राजी कोन्या। वा तो न्यू सोचे है, काल की जाती आज चली जाऊं इस घर ते, और फिर मुड़ कर कदे भी ना आऊं। तेरी भाभी इसी लागत तो कोन थी, क्योंकि गोद भरण आए जिब मैं गेली आया था, और वो तो दाऊं बढ़िया इज्जत करे थी, राजी राजी बोले थी उस दिन तो। के बात है, वो उसका दूसरा चेहरा था के? यो तो उसका दिखावटी चेहरा था, असली चेहरा देख लोगे ना, आप भी न्यू कहोगे, इतने साल तक तू रह क्यूकर रही है? और थमी ने बेरा है, मेरी माँ तो कदे सोलह माथे बोलती भी कोना। वा बेचारी तो घणी दुखी रहे है। मन्ने मेरी तो सोच ली, मैं तो ब्याह थ्या के फिर भी चली जाऊंगी, उनका क्या होगा? फिर के बात, उसके घर के कोनी के? उन तै कहो, समझाओ, तो कहिए के हरकत चाल्या करे घरां में, है जो वा चला रही है। ब्याह का तो उसने न्यूए ले आए थे, गरीब घर की छोरी है, बाप भाई कोई भी कोन्या, माँ माँ है, पर वा तो ये चाले घणे करण लागी। इसे बात का तो फायदा ठावे है। अक काल ने इल्जाम ला दूंगी, अक मेरे तो पाछे कोई कोना, मन्ने जाती दुखी करे है। मेरा तो बाबू गाड़ी देने की कह था, बोले अपनी छोरी के ब्याह में गाड़ी दूंगा, बढ़िया तरिया ब्याह करूंगा। पर उसने भी नाटगी, बीच में टांग अड़ावे हर बात के। तो फिर क्या बात होगी, नाटगी तो ना ब्याह से ना, तो चाहे टाल कर दियो। गाड़ी लड्डे घणे सै, अर मैं कमाऊंगा तो और ले आऊंगा। शाना, घणे सै की के बात हुई? मेरा बाबू देवे है तो अपनी छोरी ने अपने मन ते देता होगा, और उसका ब्योंत सै, उस धोरे रपिये हैं, उसने जोड़ रखे हैं मेरे खातर, तो वा क्यों नाटे? उसका तो न्यू कहना है, अक चुन्नी उड़ा के भेज दो, 5 रुपये की भी चीज देकर राजी कोनी। एक बात बताऊं, उसके ब्याह में तो रंग चाव होए कोनी, वा तेरे ले में भी कोनी होण दे। वा न्यू जाणे है मैं चुन्नी चुन्नी में आई, तो या भी आड़ा चुन्नी चुन्नी में विदा हो। और बिना बाप की सै, उसने इज्जत बेइज्जती का कोनी ख्याल। फिर या चीज तो गलत है ना भाई, इतनी मेरी आत्मा क्यों सतावे है? मैं तो उसने कुछ कहती भी कोन्या, ना उसके किते काम में अड़ती। मैं तो न्यू और कह्या करूँ मेरे भाई ने, इसने अगर किसी चीज की जरूरत है ना, तो दो दिवा के ल्या, एक्स्ट्रा पड़ी रहगी। अर वा अपणे भीतर में मेरे खातर इतना काला राखे है। काजल, किसे आदमी की घणी इज्जत करण लाग जा ना, तो उसका रास कोनी आया करे। वा तेरी भाभी बन रही सै। कोई बात ना, मेरा तो के लेगी, अपणा ए खोवेगी जो खोवेगी। चल, छोड़ इन बातां नै। मैं न्यू कहूँ था, ब्याह की शॉपिंग शापिंग होगी होगी पूरी, क्योंकि काल तो आपां बाहर बैठांगे। शॉपिंग तो पूरी होएगी लगभग, बस थोड़ी बहुत जो टूम ठेकरी रह रही है, वा सुनार के तै माँ आप जाके ठा ए लावेगी। अच्छा, टूम टाम भी सारी चीज करवाई है? हाँ, तो मेरे हमने भी खर्चा करा है खामखा ही। देखो। नाटदे नाटदे भी। ये तो थोड़े बहुत सामान तो बाबू देवेगा मन्ने। अच्छा। जो भी घर का फर्नीचर होया, टूम ठेकरी होई, गाड़ी होई, बाइक होई, सारी चीज देगा। अच्छा, वो तो ठीक सै। चल ठीक सै, तू जा घर नै, लेट ना हो। वो न्यू कहा करे, ब्याह के सवा महीना भीतर किते बाहर नहीं जाया करे। पर मेरा तो मिलण का जी करे था, जिब आ गया मैं, क्योंकि काल तो फेर आपां बाहर बैठ जावांगे, पूरे एक हफ्ता बाद मिलांगे। कोई बात ना, हफ्ता ही ना रह रहा, फिर तो ब्याह ही हो जाएगा। चल ठीक सै, मैं छोड़ दूं, चल। ठीक है, छोड़ दो। हाँ जी। कई दिन हो गए थे जी, जी कोन लाग रहा था इसका। अच्छा। हमने तो सोची अक ले आप तै भी फेट आवांगे, अर इन्नै भी एक दो दिन छोड़ आवांगे। ब्याह में आपणे बेरा ए सै, कितना काम हो गया है, सारे बिचले खड़े हैं हम पे। इब न्यू है, दो चार दिन आड़े रह जाएगी, फिर अपणा ब्याह में शामिल हो लेगी, इतना यो काम भी हो जाएगा किल्ले आला। ठीक सै जी, हैं? मतलब जो शालू का जमीन है, न्यू है जी, देखो, इब शालू है आगे पाछे, इब आप कै दिन के हो, कै दिन के ना हो, तो न्यू था के शालू का नाम अपणा करवा दो उसनै किल्ला नै। इब रहणा तो उड़ै है इसनै, अर आपके रहण तै यो घर रह्या। इसी जमीन का आपनै करणा भी के है, या तो आज भी इसकी अर तड़कै भी इसकी। न्यू भी सै, ब्याह में घणे खर्चे हो जाए। हाँ। आछी राह बेरा सै। इब अगले नै गाड़ी मांग राखी, आपनै बेरा है, घणे ठाडे घर में रिश्ता कर राख्या छोरी का। तो जी किल्ला आली तो इब मैं बैठी सूं, अर वाए बात सै। कोई बात ना, जब ना सरदा है तो छोरी भी थारी आड़े बैठी रहेगी, के बात होगी, है ना? मैं तो न्यू सोचूं थी, मखा ले भाई, छोरी तै वा गाड़ी दी जागी, ढंग की घर में चली जागी। तम के अपणी बेटी के बारे में बुरा सोचोगे? देख, मैं भी ना सोचती, मैं भी न्यू सोचूं मेरी बेटी नै खाई तै बार बार देऊं, अक वा आगे जाके अर सुखी रहवै। इब तम के न्यू थोड़ी ना सोचोगे कि म्हारी बेटी आगे जाके अर दुखी रहे, हैं? सब माँ ए सोच्या करै। ठीक कहो सो जी, जिसकी बेटी सुखी, उसका तो संसार ही सुखी सै। बस। पर चलो ले, दो चार दिन डट जाएगी, आई सै तो अच्छी बात सै। अर वो भी आपके भले की कहण लाग रहे हैं हम। काल नै सोचा चेता उड़ेंगे आके, तो जमीन दिखेगी उन्नै तै। छोरी के बारे में कौन सोचा है? मन माना मार भी दे इसनै पाछे तै। के भरोसा सै किसे का? कौन किसे के सागे सै अर कौन किसे के चाचा ताऊ सै? या तो तेरी मेरी बात सै। अर चौधरण, बेटी दी है ना, तो उड़ै किते नहीं किल्ले क्याले मायने राखते। सुसरा नै दे दे, जब म्हारा बालक सुखी रहे है तो। अरे न्यू मत ना सोचियो, हमनै क्याहें का लोभ सै। हमनै क्याहें का लोभ नहीं, म्हारा भामें चाहे कोडा बर किम्मे होता रहो किसे का, हमनै तो किसे के सोने पै भी थूस है, अक नहीं? और के? और एक बात और बता दूं, म्हारा पड़ोस में घणे साल की बात क्यों, 6 महीने की बात होंगी वह, वो छोरे का ब्याह कर दिया, अर दान दहेज इसा के बेचारी ल्याई क्यों ना क्यों, उसके भी न्यू था ज्यूकर आप सो, एक मामा थी, अगले नै गुळा लाठी दे दी, बस दहेज के मारे मार दी। इब वा माँ मर गई बेचारी, उसका के रह गया? तो मैं तो देख, इन चीजां में मैं तो हाथ जोड़ूं परमात्मा, हे परमात्मा, या दे दी है ना, तो इस तै पाप ना करवाइए। ना जी, थारी बात तो सारा सबके मेरे समझ में आ गया। पाप तो तम करे ना सको। हाँ। घणे भागवान आदमी सो। के करां, म्हारा तो मन और डाल का है। ठीक सै जी, चलां हाँ, बार हो जाएगी। देख, हमनै भी घणा ए काम सै, हैं, किते सामान ल्याणा, किते हलवाई करणे, किते टेंट आले करणे, बड्डी बरात ल्यावांगे। नाटे थे। मखा जी थोड़े ले आइयो। रोटी राटी खा के ना, ना, रोटी पाणी तो खा के रहे हाँ। बस आप शालू का ध्यान रखो और थारा ध्यान फिर हम रखांगे, ठीक है? अच्छा जी। अरे, गौर तो सोच लियो के है। हाँ, के गौर तो सोच, पागल है के या? ठीक सै बेटा। इन्नै भी दुनिया देख राखी बेचारी नै, एक विधवा होगी, के करै, टेम तै पहल्यां। ना तो आज बाबू होंता तो बात ए किमे और होंती श्याणा। के करां, करम करोड़ ओड़ूं ओड़। बेटी, मन्नै इसा लागै है तू उस घर में सुखी कोन्या। मेरी बात सुण माँ, मन्नै उड़ै कोई दुख कोन्या, अर मन्नै देख के तन्नै दुखी होण की कोई जरूरत भी कोन्या। एक बात बताऊं, मेरी सासू की बातां पर घणी सी गौर मत ना करिए, या थोड़ी लोभी है। मन्नै बेरा, बात तो तू भी समझ गया के कहणा चाहवै, पर इसा करण की जरूरत ना है। छोरी इसनै ब्याहणी है, छोरी तन्नै भी तो ब्याही थी, तेरे तो सर पै आदमी भी ना था, फेर भी किसे आगै झोली ना पसारी तन्नै, किसे और के धन पै आंख ना टेकी तन्नै। इसके तो आगै सब किमे है, छोरा नौकरी है, धणी सर पै है, लालची है, अर इसका लालच इसके गेल जावैगा। बेटी, वो जिस तरीके तै बात करै थे ना, मन्नै वो बात गुण भी ली अर पढ़ भी ली। बेटी, इसा परिवार कट्टर होया करै, कट्टर। अर ये वही आदमी सै, मेरे तो कालजे में धक धक होण लागी बेटी। ना माँ, तू घणी परेशान ना होवै, ठीक सै? इब मैं तेरे धोरै हूँ नै, अर ब्याह का टेम है, रिश्तेदारी जुड़न लाग रही है घर में, अर आस पड़ोस सब मुंह में गू देंगे इनके। एक ए बहू है, अर वा भी पीहर ताड़ दीन नै। तन्नै बेरा है, मेरा सुसरा मिठबोला है, मेरे आगै तो न्यू बोल्या, बेटी तेरा कुण के कह देगा, असा नै मन्नै आड़ै ले आया। क्यों? इसनै न्यू सोची, मैं नी मानती नै, तो आकै तेरे तै बात कर ली। अरे एक बात बता, तू किल्ला दे देगी? के गारंटी है माँ, अक ये किल्ला नै खा के मन्नै उस घर में राख लेंगी? पाछै कह जोगे कोनी रहांगे आपां ए। बेटी, इनका किल्ला का लालच है, अर तन्नै के बेरा सुख हो ज्या। क्यां में सुख हो जाएगा माँ? मन में मैल है इनके। आज तड़कै घर का होंगे, वो भी बेच दिए, फेर मेरे धक्के मार देंगे, कित जावांगी? कोनी, कुछ कोनी करणा तन्नै। ठीक सै, भगवान पर छोड़ दे। बेटियां का दुख आड़ै ए सै बेटी, और बेटी के रात नै उठ के खावैं। तो तेरी बेटी इतनी कमजोर ना है, ठीक? मेरी माँ तै ऊपर सासरा न्यू कोना चाहिए मन्नै। चुप हो जा। देखी जागी के होगा इनका। राम राम जी। राम राम जी, राम राम। आप बैठो। हाँ, वो मौसी कित गई? बात करनी थी किमे। बुलाऊं जी, बैठो। माँ, माँ। हाँ बेटी। आइए एक बार। हाँ। राम राम मौसी। राम राम बेटा, राम राम। ठीक सो? क्यूकर जी? हाँ। बात करण आया था, घणी जरूरी बात थी। ठीक सै बेटा, बता। देखो, थमनै बेरा है, ब्याह सर पै आ लिया, 4-5 दिन रह रहे हैं, अर इज्जत बेइज्जती आला काम हो रह्या सै यो तो, बाहर नै सारै थू थू हो रही सै। क्यों, इसा के हो गया? इसा के, थम आड़ै आ रहे सो, हैं? रूसा मनाई न्यू चाल्या करै घर में, अर घर में जब दो बर्तन होंगे तो खुड़क्या भी करै, पर इतनी बड़ी बात ना है कि घर तै आ जा। मैं तो न्यू ही कहूँ सूं, काल नै मेरे घर क्यां नै बेरा पाटैगा भाई, इसकै तो एक ए साली थी, वा उसके घर नै जा रही सै, तो अच्छा लागेगा? किसी बात करो जी, मैं रूस के क्यों, कद आ गई? मन्नै तो ताऊ छोड़ के गए हैं। बेटा, इसका एक बात बताओ रे, अगले जब मन्नै छोड़ण आए थे, आड़ै छोड़ के गए मेरी माँ की छाती के ऊपर, उन्नै जब ना दिखी अक उनके घरां ब्याह सै, 4-5 दिन ब्याह के रह रहे हैं, लोग के कहेंगे? जब तो मेरी माँ थी वे न्यू बोले, अक नै ठीक है जी, राख ल्यो, काम बणै तो भेज दियो, टाल कर दियो। आज तम भेज दिए। देखो जी, उननै कोनी भेज्या, मैं तो खुद आया हूँ। मन्नै तो काजल तै बेरा पाट्या सै कि थम रूस के आ रहे हो, किमे बात होगी थी घर में। रूस की? बेटा, मन्नै इसे संस्कार ना दे राखे मेरी बेटी ताईं कि रूस की मेरे घर ना आ जा, इसनै काट दूं मैं। बात तो कुछ और ए सै बेटा। बात तो किमे और सै। देखो मौसी, मैं तो या ही कहूँ, हाँ, बेटी सासरे में आच्छी लागै सै, इतने है ना धरा ढकी नहीं करया करै। किमे बात सै तो वा खुल के बताओ, मन्नै भी बेरा पाटै, वे किमे बतावैं सैं, थम किमे बताण लाग रहे सो। मैं तो न्यू आया था कि भाई ये ब्याह सगाई बिगड़ै नहीं। बेटा, तू न्यू ए कह सै ना खुल के बताओ तो सुण ले, इसकी सासू और इसका सुसरा इसनै खुद छोड़ के गए सैं। अर और तो और वो उरै तै ही कह के गए सैं, अक म्हारी बेटी नै जो किमे देवांगे ना, वो तमनै देणा है। एक बात बताऊं जी, म्हारा रिश्ता खराब होण के जिम्मेदार कोई कोनी, उनके जिम्मेदार सिर्फ थम सो। मैं सूं? हाँ बेटा। छो मानण की जरूरत ना है, पर सच्चाई या है, जब तक यो ब्याह ना धरया गया था ना, सुख तै मेरा घर बस रहा था, सब ठीक ठाक था, सुख तै मेरी माँ रह रही थी। पर जब तै यो ब्याह धर के, एक बात बताओ, थम ही हो सरकारी नौकरी, मेरे तो भाई भी कोन्या, मेरे तो घर में कोई कमाई भी कोन्या, फिर भी थमनै तो कह दी हमनै टॉप मॉडल गाड़ी चाहिए। वा भरपाई है ना उननै, मेरे तै करणा चाहवैं हैं। थमनै तो टॉप मॉडल गाड़ी मांग ली, अर वा भरपाई मेरे तै करणा चाह रहे हैं। मेरी माँ का एक किल्ला है, उसने बेचण की कह रहे हैं अर यूं कह के गए हैं, जब तक हम वो किल्ला नहीं बेचांगे ना, इतने मन्ने आड़े तै ना ले जावें। उड़े भी मार कुटाई करी मेरे साथ, नाटते ही। ना तो नू देखता तेरी लुगाई है, ना बूढ़ली नू देखती तेरे घर की इज्जत है। ठा के बैग बाहर फेंक दी थी। अरे बेटा, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं बेटा, मेरी बेटी की जिंदगी खराब हो जाएगी। जब थारे लालच की खातर मन्ने वो किल्ला बेच दिया तो मेरी भी हो जाएगी। मैं के खाऊंगी? एक वो है तो सहारा सै मेरे पे, अर तू तो नौकरी लाग रहा है बेटा, फिर भी बिराना सहारा की बाट देखे है। मौसी, मन्ने कोई गाड़ी लड्डा कोनी मांग राख्या। ओ कह्या करें ना बड्डे बूढ़े, 20 नोवां की कमाई पा ब्याह रहा, किसे का दियोड़ा धन नहीं। हमने तो पहले ही मना कर दी थी कि किमे देण की जरूरत कोनी, ये आपकी बोर बढ़ाई हम दे सैं। पर मैं एक बात जरूर कहूँगा, माँ ए तो थमने मना के उस घर ले जाणा था, पर इब मैं खुद कहूँ, उस ब्याह में जाण की कोई जरूरत कोनी। वे थारे पाँ पकड़े ना, नाक रगड़े, जिब जाणा है। इतना अपनी माँ की सेवा करो अर अड़े रहो, इसे दूसरे घर में जाण की कोई जरूरत ना है। वो राम राम। चाय पानी बना दूँ? बस। बेटा, रोटी राटी खा के जाइए। टाइम कोनी, इब तो बात किमे और हो रही है, इसका सुलझेड़ा घालना पड़ेगा। ठीक है मौसी। बेटी। हाँ रे माँ। किमे और बड़ा बखेड़ा तो ना हो जाएगा? तो तू क्यों डरे है? जब अगला ने शर्म ना आती, देख्या कोन्या? मेरी बदनामी करते हांडे हैं ये। ये तो कती राम तै डरना भूल गए। देख बेटी, आपके पाप लुकाण खातर तेरे ही पै इल्जाम लगा दिया, अक रूस के गई। नरक में भी जगह ना मिले इसे लोगां ने। मैं तो बददुआ भी ना दे सकती, मेरे अपने रहेगी। छोड़ माँ, कर लेंगे ब्याह, अणकी छोरी है, वा सुखी पा जा बस वो ही। ले लेंगे बात, हम भाई जाज दे। हे मालिक, आत्मा सो परमात्मा। बेटी, पालदी पोसदी, बस यो ही दिन देखना रह जा माँ ने। आज न्यू बेरा पट्या घर खाली क्यूकर होया करे, अर बेटी जावे जब दुख कितना होया करे। किमे कोनी माँ, दुख तेरे तेरे सै, इसका दुख नहीं किमे, या तो राजी हो रही है, है ना बेबे? रोवेगा कुत्ते, जा लेगी जब। बस रो ना। तेरा किमे हो नहीं, माँ बीमार हो जाए, तन्ने बेरा कोनी माँ। आराम तै जा। अर कोई दिक्कत हो तो फोन कर दी बेटा। केस में डाल रहा हूँ, शिकायत नहीं आनी चाहिए। पुचकार दे। मेरी माँ का ख्याल रखियो। ओ, तेरी एकली की माँ सै, म्हारी की किमे लागदी कोनी। ठीक सै लड्डू, ध्यान रखियो। आजा। सामान धर दिया रे? हाँ, सामान धर दिया था मैंने पहले। ठीक है, बैठ जा। ठीक सै बेटा। जिंदा। ये साड़ी ठीक कर ले यार, अड़ जाए खिड़की पर। ठीक है बेटा, आराम तै जाइए, हाँ? फोन कर दियो साहब, हैं? बस माँ, देख, पैर रोण लागी। जाई बे। बस चुप हो जा। बेरा सामने, तेरी लाडो कोडो थी, गरीब के करा? ये समाज के रीत रिवाज सै माँ, पुगाणे पड़ेंगे। अच्छा। चल। तू खामखा ए इमोशनल हो जा तू तो। आजा। आ गया? ना, भूत आया मेरा। के बात है? आंख भी कोनी के तेरे ढंग की, जो देख ना सके। आ गया आप। के बात होगी शाना? किसी ने कुछ कह दी के? इस तरह गुस्से में क्यों हो रहे हो? तेरे घर क्यां की इतनी औकात ना है कि मेरे आगे वे बोल पड़े? के कहे थे मेरे तै? इसमें औकात की कौन सी बात हुई थी? अच्छा। न्यू क्यों उखड़े उखड़े हो रहे हो? उखड़े उखड़े सागी हो रहा हूँ, बेइज्जती हुई है मेरी उड़ै। तो के बात है, थारे पै ढंग के टूक खुआण नै कोनी थे के? हैं? मेरी बारात सारी नाराज होके आई है। कहने के बात है, सरकारी नौकरी लाग रहा था, यो घर पाया। अरे वे तो बात दिक्कत है, मन्ने तो उनकै आगे कह भी दी थी कि मखा गाड़ी देंगे, बेरा ना टॉप मॉडल देने की कह है, कड़वा रेल। हैं? तू तो बगावै थी इतनी लंबी लंबी बाइक, गाड़ी, टूम, बेरा ना के के। देवेंगे। अच्छा, कद? बाबू कह था, 2-3 दिन में पुचवा देगा। 2-3 दिन में? के बात है, थारा यो रिवाज है ब्याह पाछे गाड़ी देणा? मैं बेरा सै तेरा, तेरा बाप का, किसे हो तम। अरे मतलब छोरी बिदा कर दी उननै तो बस दिखाणी थी तै, कोई मतलब कोनी गाड़ी लड्या तै। अरे मैं पहले नाट्या था, मेरे तै नाट जा रे, मैं दुनिया के गाण की टाल कर दी और मेरी बेइज्जती हुई आज। वे नू पूछे थे मेरे तै, तेरी गाड़ी कित सै, हैं? कित सै तेरी टूम छल्ली? मैं तो नू कहता, मेरे गल में चैन पड़ी पाओगी, बढ़िया 2-3 तोल्या की। के बात है, कड़ गई वा चैन, हैं? तू तो सुनार के तै खुद ठा के ल्याओ थी टूम। छोड़ दो। छोड़ दूं तने, छोड़ दो। मेरे घर के यो करेंगे, मेरे घर के वो करेंगे। तेरे घर क्यां ने किम्मे कोनी करया, मेरी जात दुआ दी, मेरी बेइज्जती करवा दी, और तेरे घर क्यां नै इसतै आगे किम्मे कोनी आंदा। ये लिया, बटेऊ तो थमने सरकारी चाहिए, हैं? देण लेण नै किम्मे नहीं, धरतियां माटी गिरे थे तो वो बता दे। और अरे मैं पैसे गेर दूं, अरे जात तो बची रह यार मेरी, मैं तो नू राजी होके कहा था कि जांदी मेरे हाथ में तो गाड़ी की चाबी देंगे, दे दिया तेरा टूम का हाथ मेरे हाथ में, भुगतण ते ही। बता दी है ध्यान तै, अरे हिसाब तै मन्ने चाहिए गाड़ी, अर सारी चीज चाहिए, गाड़ी गाड़ी नहीं, वे टूम भी। अर जो मेरी बेइज्जती हो है ना, उसकी सजा तो तन्ने मिलेगी, बता। मैं कह दूंगी बाबू ने, दे देवेंगे गाड़ी, टूम सब क्यों दे देंगे। घणी जल्दी। हाँ। बताऊं। सारी खोरा ली रहे हैं। ए गुल्लू, ए बेटा, एक बार बुहारी ले, ये ले, मार दूं खोरा में तेरे। नलकी लेके धो नी दो मेरे बेटा, एक आधी बार, हैं? बांस हो रही है। नल क्या रे, तू मार दे माँ, ये सारा काम मेरे जिम्मा सै। ना, ना, तेरे जिम्मा क्यों है बेटा? सारा मेरे जिम्मा है। अरे काजल। माँ। काजल, आ गई बेटी। रोवे क्यों है? के हो गया? क्या रो, के बात होगी बेबे? हैं? मैं किस घर में ब्याह दी माँ तने? तने नू भी मेरा भाई, वो मेरे जाते मारण लग गया। मारण लग गया? बाबू! मारण क्यों लग गया? के बात होगी? आइयो एक बारी। गई थी ना भाई, गई थी, जब तो उसने मेरे बाल नू पकड़े थे और राती आना घर ते नू ए काढ़ी हूँ बाबू। तन्ने करया कि बताता तो होगा कि भाई मन्ने न्यू करया। हाँ, किम बातचीत तो होगी। नू बोला, भूखे नंगे घरां की है, तेरे बाप ने गाड़ी कोन दी, तेरे बाप ने मेरी चैन कोन बनवाई, तेरे बाप ने मेरी गुट्ठी कोन दी। के देख के आया बाबू तू? यो देख के आया था के तू उड़ा नू? अरे जब मन्ने के बेरा था, इसे लिकड़े होंगे वे। अरे मन्ने कोनी बेरा था, मन्ने बेरा ही वो किसे लिकड़ के। सारी टूम दे रखी रे। मैं उन्हें जीता मार के आऊंगा। मेरी भाण को पराठा होगा, मैं कमाल कर दिया तन तो। अरे एक गाड़ी की कसर हर वो भी तेरे आली बहू की वजह तै, ठीक है? नू बोला, मेरे सारे बरातियां की इतनी भुंडी बेइज्जती हुई है, खाना भी ढंग का कोन था। ये भैया क्यों सारा गाम सरा के गया खाने ने? तेरा हाथ लगाया उसने? मारे हैं। बतावे सै। लटूर पकड़ पकड़ के। शर्म नहीं आई? अरे मेरी बेटी क्यूकर हाथ लगा दिया उसने? फोन कर, फोन कर उधर। फोन कोनी माँ, उड़े तो जाइए सारा का। अरे मैं जाऊंगा एकला, अर गैल ले जाऊंगा पांच सात बालकां ने। डट जा बस। के? क्या तो जागा एकला? मैं कोनी। खुला शेर हो रहा है उस घर में मैं ना जाऊं, मेरे फिर मारेगा। तन्ने कुण भेजा है, डट तो जा। ठीक सै, हम नुए बैठे हैं आड़े। हमने तो बतला लेण दे। स्याणा, मेरी बात सुन, छोरे की कोई जरूरत नहीं है, तू अर मैं चालांगे और ऐसी सीख सिखावांगे अक वो 100 बार सोचेगा अक किसे बिराणी जाई गेला न्यू करणा चाहिए कि नहीं करणा चाहिए। मेरा सामान है, किसी सीख सिखा के आया बता दोनों का कि मैं बस का कोनी मामा, ठीक करण लग रहा हूँ, मन्ने चालण दे। तेरे दिमाग का बेरा मना अच्छी डाला उड़ के कर का होगा तू। तू अपनी आली का ध्यान रख, उसने बुला ले हरियाणा। वो नाम ना ले, उसकी वजह से तो इसकी जिंदगी खराब हो रही सारी। उसका नाम ना लूंगी ना, तो वो गाड़ी भी कोना दी जागी, ठीक सै? मन्ने ये सारी चीज समझ में आण लाग रही है बाबू, सीधी सी बात है, पहले तो जाऊं उड़े बटेऊ धोरै और फिर जाऊं खप्पर भरणी धोरै। ओ भाई। ये दोनों का समाधान ही कर दूं पहले। समाधान अपनी आली का करो, बटेऊ धोरै हम जावां, ठीक सै? शांति तै काम ले ले। रोण की तो चल, शांति तै काम लेंदे लेंदे आज यो दिन आ गया बाबू। हम जाण लाग रहे रे। जाण लाग रहे, हाँ, देख लिए, इसे ने हल करके मेरी बात सुनो, आराम तै। न्यू कहा करे, तरारे में है ना, कुछ गलत हो जाया करे, आराम तै बात कर लियो, यो अपना ही घर है। तू आराम तै क्यों बात करा? छोरी की आंख्यां में आंसू ना देखे तने। मैं तने को ईंट लेकर पड़ोसियां ने फोड़ गिर, फिर ना आराम तै करे। बेटा, पहलड़े दिन छोरी गई है और उसको मारे हैं। छोटी बात ना है या। जब वो बक्कल उसके घरां जा के नहीं तार के आई, तो फिर असल का तू भी ना है। चाल। हाँ। मैं के चूड़ी पहर रहा हूँ हाथां में? तू आड़ै बेबे का ध्यान राखिए, किते नहीं जाणा है तन्नै। तू म्हारी बाट देख पहले, हम के कर के आवां हां। आ जा सुणा। बाट, किमे बाट ना आता जी। हाँ माँ, एक बात बता, रोण तै के काम चालै? आगल्यां नै नहीं दिखते के? और जब आगल्यां नै इज्जत बेइज्जती ना महसूस हो रही, तो तू क्यों इतनी बातां नै मन पे ले रही है? बावली बावली बातां में किमे कोन धरया बेटी। अर मेरी कै दिन की जिंदगी सै, मैं तो काल मर जांगी। अर फिर तेरा के होगा? इस कोठड़ी में सड़ेगी के? अर गाम राम बेटी जीण कोन देगा। उनका क्यूकर बस जागा? उन्नै जरूरत कोन्या बहू की, अक उन्नै जो उनका खानदान कोन्या, उनकी बेइज्जती कोन्या होती। हाय बेटी, जरूरत तो होंदी तो ब्याह का टेम में सब तै आगे बहू होया करे, उन्नै उरे ना सोची। अर देख बेटी, के किल्ला की बात, दे द्यांगे किल्ला। अर मेरी बेटी नै सुख चैन तै राख ले ना, मेरा तो उड़ै ही स्वर्ग क्यों सै। दे देगी माँ तू किल्ला? हैं? म्हारे बाप दादा का एक किल्ला है, नाम ना मिटाओगी गाम में तै जमा उनके चक्कर में। अर मन्नै तेरे तै एक बात समझा दी, वे इतने लोभी हैं, किल्ला खा के भी ना भरे उनका। ये तो बेटी तन्नै बड़न नै ठिकाणा तो हो जाएगा। ये भी तो बैठी हूँ, ठिकाणा है ना, मेरा बाप का बणावड़ा है, जड़ै मैं 20-22 साल काट गई, वो आगे ना कढ़े उड़ै मेरे पे। बेटी, आगे आड़ै कोन लिकड़े, उड़ै तो लिकड़ जांगे। ये मेरे मरया पाछै न्यू बता दे, काके ताऊ कौन किसके सैं? मैं सारी जाणू सूं माँ, तू काके ताइयां बैठा है ना, जब तू मन्नै ये बात बोलै है, तन्नै इब लागण लागी मैं खारी, क्यों दिन रात तन्नै भड़कावे हैं। बेटी, किसी बात करे, के धन ले रही सूं मैं, मेरी तो टूम अर गहणा अर सब किमे तू है तो सै। सासरिया की कोई हिम्मत ना होती माँ, अक वे किसी बिराणी जाई नै दुखी कर दे, पर दुखी जब्बे करे हैं, जब माँ बाप इस गाम समाज तै डर के छोरी का साथ न दे के उनके कानी सोचण लाग जाए, उनकी मानण लाग जाए, उड़ै तो उनके पैर फैले हैं, तू वो एक काम करण नै तैयार हो रही है। तो बेटी मैं करूँ? छोरी उननै भी ब्याही है ना, ब्याही होगी। तो बेटी उनकै तो लाई आग लागै सै, उननै तो सब किमे दिया सै, सब किमे करया सै। पैसा सब किमे ना होता माँ, टेम टेम पे ना सब क्यां की जरूरत पड़े आदमी नै। ठीक, रोटी हाथां तै पो के खाई जाया कर, रुपया पो के ना देता। बेटी, तू समझण की कोशिश कर लाडो, तू बावली बात करे, बालक बुद्धि आली, ये बालक बुद्धि आली बात। 2 दिन हो गया अगले का ब्याह नै, फोन तक कोन करया मेरे धोरै, मैं बालक बुद्धि बरत रही हूँ के? इसका मतलब तो अगले नै जरूरत है कोन्या। चलिए तो किला बेच देंगे, रुपया गाड़ी दे देंगे, फिर भूल जाएंगे वो तो, फिर मन्नै काढ देंगे। बेटी। ये तो अगला नहीं आ लेगा माँ इतने, मैं ना जाऊं अर ना मैं बेचण दूं यो किला। तो बेटी, मैं तन्नै जाण की थोड़ी मैं ना बेचण दूं तो किला। तो बेटी, देख, रिश्तेदारी सारी न्यूए पूछण लागी, के बात, छोरी क्यां तै बिठा बता दे फिर, न्यू कह अगले नै पैसा चाहिए भाई, मेरे धोरै तो कोन्या, थारे धोरै हो, इतनी चिंता कर रहे हो तो तम दे दो, न्यू कह बस जाएगा मेरी तो छोरी का। बेरा के के मुंह बणावै सै, रांड लुगाई सै, बेटी बिगाड़ राखी सै, छाती पे बिठा ली, क्या। तन्नै तो बेरा है ना, तेरी बेटी बिगड़ रही है ना माँ, तू दुनिया की क्यों सुणै है? जवाब ना दे सकती तू? बेटी, इसे अन्यायी मिल जा ना, उन्नै माणसां की जरूरत कोनी, पीस्यां की जरूरत सै। अर पीस्यां के गैल माणसां की भी कदर कर लिया करें इस तरह आले लालची। माँ, तन्नै सबकी सुण के देख ली, ठीक सै, ये भगवान पर भरोसा रख। अर वो जब तक रिजल्ट ना देवे ना, इतना चुपचाप बैठ जा। मेरा भी तो दुख सै ना माँ, मेरा आदमी है उड़ै, मेरा घर परिवार है। बात ऐंठ की कोन्या, मैं ऐंठ ना कर रही, मैं सिर्फ न्यू देखना चाह रही हूँ अक उस माणस नै मेरे गेली सात फेरे लिए हैं, मेरी कदर करेगा कद वो, और मैं उस दिन उस झुंड में जाऊंगी जब माणस कदर करके लेके जाओगा। देख ले बेटी, इब तो भगवान नै भरोसा सै, देखी जागी के बणेगी। ए माँ, रोए तै कुछ ठीक ना हो, ठीक है? भगवान नै म्हारे खातर कुछ बढ़िया सोच राख्या होगा। सारे उस्से के बालक सैं, रुपया, अमीरी, गरीबी, ये आदमी के बणावड़े हैं, ऊपर आले के तो ना बणावड़े नै। उसकी नजर में इनकी कोई अहमियत कोन्या। चल, खड़ी हो, रोटी पाणी खा। बावली होई रह। चल, आ जा। किसी रोटी पावां? आ जा, आ जा, चल। संदीप, संदीप। अरे बड़ रहा रे। लकड़ी है। क्या हो गया? ना, ये मूछ पिरान जब अच्छा लागे, जब अच्छी तलोतार करी हो तन्नै, हैं? जिब तो तेरी बुआ बड़ी बड़ी बात मारे थी, मेरा छोरा संस्कारी सै, म्हारा छोरा न्यू सै, म्हारा छोरा वो सै। एक लुगाई पै हाथ ठा दिया, ये संस्कार सैं के तेरे? हैं? तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरी छोरी कै हाथ लगाण की? गाड़ी इतना आई है। तू के मान गया? छोरी के आगे पाछे कोई कोन्या, सुन्नी हांडै है। अच्छा, मन्नै थारी छोरी पै हाथ ठा दिया तो मेरे संस्कार गंदे हैं? मन्नै गाड़ी मांग ली तो मेरे संस्कार गंदे? मैं खराब, मेरा परिवार खराब हो गया। फिर जितना ब्योंत था उतना बढ़िया ब्याह तो करया हमने। अरे मन्ने ब्योंत का मतलब है कोनी, मन्ने चाहिए कोनी थी ये चीज। अर थमने के कर राख्या है? अरे थारी बहू थमने घर तै काढ राखी, उड़े का लेके अर मेरे तै द्यो थे थम। अरे डूब के मर जा, किते कुआ जोहड़ मिले तो, माणसां में बैठण के लायक कोनी। लुगाई के पीछे खड़े होणा ना सीख, आगे खड़े होणा सीख। अच्छा। हाँ। पर इसका मतलब लुगाई का मार दे? लुगाई का मार दे नी, थमने तो मार राखी है। अर मन्ने तो हाथ ठाया कोनी, ठाऊं वरना तू उड़े तै घसड़ दी जा, वा चाल के गई है। देख लिया, देख लिया कितना बोल गया। सही बोलूं हूँ मैं, जब शर्म लिहाज हो ना तो थोड़ा सोचो इस बात ने। अर मेरे संस्कारां पै आंगली ना ठाओ, खुद के गिरेबान में झांक के देखो कि तमने के कर राख्या है, हैं? अरे वा गरीब घर की छोरी, अर थमने उल्टी तार राखी है। एक किल्ले के बाबत के किल्ला बेच दे, हम छोरी ने गाड़ी देंगे। मन्ने इसी जरूरत कोनी किसी गाड़ी की, किसी की आत्मा दुखा के मन्ने रेल दे थम। फिर किल्ला वे सर पर रख के नाचेंगे, उस छोरी का ही तो होगा। वे तो आग लावेंगे किल्ले के, फिर थम दूसरे के धनां पे वो रखोगे, थारे भी किल्ले हैं, थारी छोरी तो द्यो, तो मैं रखूंगा। मेरी बात सुन, तन्ने सामान मिला था ना, हम चाहे कित्ते तै ल्याके दिया थे। अच्छा। तन्ने मिला था ना सामान। तो थारे किल्ले नाम कराओ, थारे जितने किल्ले हैं ना, उस छोरी के नाम कराओ, जिब मैं रखूं। बताओ इब, सै मंजूर? वो घर है ना थारा घर, वो भी उसका नाम होना चाहिए, अर घर तै बाहर ना होनी चाहिए थम। मेरा छोरा है। अरे तो उसका भी माँ है, उसने भी तो दो टूक चाहिए, उसने भी तो उस किल्ले का सहारा है। अरे डूब के मर जाओ थम, थमने न्यू सोचनी चाहिए कि वा बूढ़ी लुगाई किस तरह रहेगी अर कड़े खाओगी, कड़े गुजारा करेगी अपना। अपना फायदा देख्या, अपनी छोरी का फायदा देख्या। फिर गाड़ी भी तो तन्ने मिले थी, हम चाहे कित्ते तै ल्यावां, ल्याण लाग रहे थे ना, इस बात का तेरे क्यों दर्द हो रहा है? अच्छा, मेरा दर्द न्यू हो रहा है, जो गाड़ी द्यो ना, वो हमने चलानी पड़े, अर वा किसी की आत्मा दुखा के आवे। मन्ने इसा धन की जरूरत कोनी, मन्ने पहले ही बता दी थी री, मैं फेर बताण लाग रहा हूँ। अर थम के संस्कारां की बात करो, थारी बेटी में संस्कार है? वा ब्याह तै पहले के कहती, मेरी भाभी मेरी माँ ने दुखी करे सै, हमने सारे दुखी रखे है। अरे वा गरीबड़ी तो खुद दुखी थी थारे तै, पर थमने तो कदे आंख्यां पर का चश्मा कोनी तारया ना, थमने तो न्यू लागे था कि उड़े तै किल्ला खसूट के अर बेटी तो द्यांगे, जमाई भी राजी हो जाएगा, खुश रखेगा। इसी खुशी कोई काम की कोनी होंदी। दूसरे की घेटी में गूठा द्यो थम। अरे मैं बताऊं खुल के, जब सूनी ढाल माफी मांग के उसने आपके घर ने ल्याओगे, जिब थारी बेटी इस घर में आओगी, अर फिर मैं उसकी इज्जत करूंगा अर सूनी ढाल रखूंगा। ना इतना अपनी बेटी ने घर ने राखियो, मन्ने इसी बन्नो की जरूरत कोनी। जिस घर के संस्कार इसे हो ना, उस घर की छोरी किसी पै आओगी, मैं बोल भी नहीं सकता। ठीक सै। मानना हमारे तै गलती हो रही, और जो भी हमारा तरीका था वो गलत था। पर हर माँ और हर बाबू अपनी बेटी के बारे में सोचा है। अर वा किसी की बेटी कोनी है? अर उसका तो बाप भी सर पर कोनी। थमने कुकर वा घर तै ताई, थमने थोड़ा घणा भी भीतरला कोनी रोया के थारा, है? अरे वा गरीबड़ी वा रोण लाग रही थी। थारी बेटी का चक्कर में तो मैं उन्ने सुनान चला गया था कि क्यों शर्म तार के धर राखी है, पर मन्ने खुद ने शर्म आई, मैं क्यों आ गया। रोण लाग रही, नौ नौ गाड़ी आंसू थे उनकी आंख्यां में, पर वे फिर भी न्यू कहते कि सूनी ढाल ब्याह ने सुलटाइयो। हम तो न्यू कहा, मैं जाके माफी मांग लूंगी, और किते न किते गलती हो भी रही है, इसमें कोई झूठी बात कोन्या है। जो तू कहेगा ना बेटा, वो करांगे। पर मेरी बेटी ने सजा ना देवे। जब अपनी बेटी पे बात आई है ना, जब दूसरे की बेटी के बारे में सोचा जा रहा है, मैं कति हाथ जोड़ के माफी मांगू, मैं इब चली जाऊंगी सीधी उसके। मेरा आगे हाथ जोड़न की कोई जरूरत ना है, जोड़ो उसका आगे। वो थारे घर की लक्ष्मी है, थमने जिसको ठोकर मार राखी सै। मन्ने भी दुख सै कि मन्ने वा आड़े घर तै ताड़ी, पर थारे बरगां की आँख खोलण खातर। जी तो इसा करे है कि करके थाना में फोन, थारे जूत मरवा दूं। चल। जाओ आप, ल्यावांगे उसने। हम ल्यावांगे। जिस दिन ल्याओ ना, उस दिन मैं भी आ जाऊंगा लेण। सूनी ढाल। छोड़े हो गया है, खुद की गलती दिखे कोनी। गलती तो कितना कितना कर राखी है बेटा हमने भी। किसी की आत्मा ने सताओगे तो आत्मा तुम्हारी भी दुखी पाणी है एक ना एक दिन। तो बाबू, कम से कम बात तो बता दो, बात क्या हुई है? दोनों के दोनों जब तो ये ज्ञान देने लग रहे हो। पहेली बुझाण लाग रहे सब, ले, नू करया है, नू तो होणा ही था, नू करया है, नू तो होणा ही था। अरे किमे करया भी होगा, बताओ भी के, किमे के बोल्या बटेऊ? मेरे तो कानां के कीड़े झड़ गए। तू तो चौड़ी होके गई थी रे। ना भाई, जो उसने बात कही है ना, वो हकीकत में सही है। हम गलत थे। उनने एक बात कही है, अक तमने अपनी बहू अपना पीहर बिठा रखी है ना, तो थारी छोरी बैठगी तो के बात होगी? तम उनका धन लेकर अर मेरा घर भरना चाहो के? मन्ने गाड़ी की जरूरत कोनी थी। बताई किसने कि उसका धन लेकर ना गाड़ी दे थे। उनने के बेरा माँ? उन्ने न्यू बेरा है अक ब्याह होण तै पहले या अपने घरां चली गई थी अर उसने न्यू सोची अक वा रूस के घरां जा रही है। मैंने कह दी थी या बात तो, अक वा ऊं जा रही है, उसकी माँ की तबीयत खराब हो वो उड़े पहुंच गई। हैं? हाँ। उनके घर न गया वो? हाँ। स्पेशल ना गया, मैं काम गया था। जाता जाता न्यू सोचा कि मैं उनके मिल के आऊँ अर फिर उड़े सारी बात खुल गई। फिर माँ इब न्यू बता दे, मैंने उसने जवाब के दिया है? मैं बताऊं, मेरे ब्याह ने 2 दिन भी ना होए हैं, मन्ने बेइज्जती कोन्या करवाणी गाम राम में। बेटा, तू के सोचे है? हमने कुछ ना करया। हाथ जोड़े हैं, पां ती पकड़े हैं, पर अगला मानता तो कोन्या। उसने एक जवाब दिया है, अक अपणी ने ल्याओ अर मैं थारी ने ले जाऊंगा। हाँ, तो फिर बात किस चीज की है? ल्याओ अपनी ने, मेरे पे मेरा घर कोन्या उजड़ता देख्या जा। जुल्म कर दिए भाई माँ, भगवान कसम, या पैनी ही एक जणी दो दो कुणबे ना डारी से, देख ले। गलत कोन्या। के गलत कोन्या माँ, मेरे तो किम्मे समझ में आंदा ना, मैं जब माथा पाड़ के धर दिया था हमने। भाई, बात समझण की सी है, अपनी जाकर ने और हाथ पांव जोड़ के लिया उल्टी। अरे वो खसम ने कोई नू समझानिया और करा किस खातर सां, तेरे ही खातर तो करा थे लोग। उन्हें कोना चाहिए। वो तो ब्याह ते पहला भी नू कहवे था, माँ गाड़ी घोड़ा मेरा खूब से, तन तो मैं चुंदड़ी में भी ले जागा, पर मन्ने बुआ फेंक दी पहला तो। तू भी कोनी काम की तो। अरे बेटा, वो गलत कोना कहता, कदी नहीं सोचता हो। गलती तो आपां ने कर रखी है। एक बार दिल पै हाथ धर के देख ना, एक गरीब की बेटी सता रखी है, तो म्हारा भला क्यूकर हो जाएगा? अरे मैं उसकी माँ ने इतनी कह के आई हूँ जिसकी कोई हद नहीं है। जब तो मैं भी फोर गई, क्यों? मन्ने अपनी बेटी ती गाड़ी देनी थी ना। आज जब मेरी बेटी पे, मेरे खून पे बात आई है, तो मन्ने इतना दुख होया। उसकी माँ ने दुख नहीं होया होगा? अरे मेरे तो आदमी भी है, उसको तो आदमी भी कोन्या। वो नहीं रोई होगी अपनी बेटी आगे, अक इब अपना के होगा। अरे हमारा सब क्याहें की मौज है गुल्लू, बस कमी है तो दिमाग की। अरे बेटा, इतने जुल्म कर लिए बहू के ऊपर, बेचारी ने कदे चूं भी ना करी। तो बाट मत देखो क्यां चीज की। ठीक, ठीक से। लिया हो उसने हाथ पा जोड़ के। रो ना माँ, ये बात तो किते न किते ठीक ए कहो तम भी। आप इन कौन से भले कर रखे हो? मैंने शर्म आओ, क्यूकर आंख्यां तार के लाऊंगा चौधरी पर। सारी जिंदगी आंख नीचे न करके बात करनी पड़ेंगी। क्यों, कर्म इसे कर रखे हैं। इंसान है ना, धन के चक्कर में पागल तो हो जा है, पर वो न्यू भूल जा है, अक जो जिसा बोएगा ना, उसा ही काटेगा। अरे हम ये भी तो भूल गए थे माँ, जब हमारे घर की बहू है, तो मन्ने भी तो आगे जाके किसी घर की बहू बनना है। बस ठीक से, तम घणी चिंता ना करो सारे, मैं चला जाऊंगा बाबू, ले आऊंगा। छोरी का घर बसाना था बेटा, देख, हाथ जोड़ूं तेरे आगे, अपना राजी खुशी अपना बसा लिए। मन्ने भी मेरा परिवार पहली है बाबू, मेरी भाण खातर मैं चला जाऊंगा, मैं ले आऊंगा, चिंता ना करो। इबे चला जाऊंगा मैं, तू तैयारी कर। चौधरण, एक दिन पहले आए थे, जब भी अपनी बेटी खातर आई थी, और आज आई हूँ, आज भी अपनी ए बेटी खातर आई हूँ। गलत करया है हमने, माफी मांगण का मुंह तो कोन्या म्हारा, फिर भी हाथ जोड़ के माफी मांगा तेरे ते। बहुत गलत बोल्या हमने, एक बार भी नू ना सोची अक जो बात मैं कहण लाग रही हूँ, आपके दिल पे के लागेंगी। छोड़, जो थमने ठीक लाग्या, वो ठीक से। पर इब भी म्हारे ते कोई गलती होगी के? किसी बात करे माँ, गलती थारे पे ना हो रही, गलती तो म्हारे पे हो रही है। जो मन्ने मेरा घर ना बसाना आया, मन्ने सिर्फ रुपया रुपया दिख्या, ना घर की इज्जत तो कदे दिखी है कोना। हाथ जोड़ूं माँ थारे आगे, हो सके तो माफ कर दे। छोरा सही कहण लग रहा है चौधरी, और इस चीज की गारंटी मैं लूं, आगे तो तेरी छोरी ने कोई दुख नहीं होगा। चौधरी साहब, यो तो सब ने बेरा है अक बेटी के राखण की चीज से। अर मैं तो वा लाचार लुगाई सूं, अक बेटी ने राख ए ना सकती, पर मजबूरी बेरा ना के करवा दी, जो माड़े बेटी ने राख रही सूं, मेरा ही जी जाणे से। अर मैं तो न्यू चाहूँ सूं, तम राजी राजी मेरी बेटी नै सुथरे ढाल राखो ना, मैं तो एक दिन भी ना बुलाऊं, फोन पे ही बतला लियो अपनी बेटी तै। म्हारे में इतना लखण कोन्या था जी, म्हारी तो आंख म्हारे बटेऊ नै खोली है। जब मेरी बेटी मारपीट कै घर तै आई है ना, जब न्यू बेरा पट्या है, अरे मेरी आत्मा जब न्यू कळपण लाग रही है, तो तेरी क्यूकर करती होंगी। अरे बस यो फैसला लिया है, ना हमने किमे किसी ती दहेज देणा अर ना हमने अपणी धोरै किमे मंगाणा। मेरे घर में होगा तो खा लेंगे अर ना होगा तो भूखे बैठे रवांगे, पर किसे नै कोनी सेधा। बस इतनी माफी दे दो। चौधरण, स्याणे माणस सही कह्या करैं, बोले अपणी लागै ईख में अर दूसरे की भीत में। ये दिन मन्नै क्यूकर काटे हैं, वो मेरा ही जी जाणै है। एक एक दिन, एक एक पल बेटी तै लुक लुक के रोया करदी के, के होगा इब म्हारा? जो होवै है ना, आच्छे खातर होवै है। आपकी बेटी नै ना छोड़ के जावां ना, तो म्हारै भी सीख ना लागै, हमनै भी अक्कल ना आवै है। चाल अपने घर, सब कुछ सूना सूना हो रहा है। अर बेटी, आज पाछै मैं तेरे तै भी हाथ जोड़ के या एक विनती करूँ हूँ, अक जिंदगी में कदे है ना तन्नै दुख नहीं दूंगी, चाहे किमे हो जाएगा। मैं भी माँ ऐसा कोई काम ना करूंगी जिससे थारी इज्जत पे दाग लागे, तो तमने नू आके हाथ जोड़नी पड़े। चल, तेरी नणंद भी भेजणी है। जा बेटी, अर दाऊ रहिए बेटी, तेरा परिवार सै, इनकी इज्जत करिए, काम करिए खूब। ध्यान राखिए अपना, अर टेम तै खाणा पीणा करिए, कदे मेरे जाए पाछी तू नू रोवै। ए भैया। ना बेटी। इसका ध्यान राखण नै गुल्लू है। किसी भी चीज की जरूरत हो ना माँ, बस एक बार बता दिए। हम आप संभालांगे आकर नै। जा बेटी। राम राम जी। हे भगवान, ये किसी रीत बणाई है तन्नै? बेटे भी तो अपणे घर में रहवैं हैं, अर बेटियां नै ब्याह त्याह की, पढ़ा लिखा की, पाल पोस की ब्याह दो, किसा परिवार मिलै, किस ढाल बैठी रहै, वो तो बस भगवान का ही भरोसा हो जाए। मालिक, तेरी माया तो अपरंपार सै। मेरी बेटी नै बस चैन तै सुथरी ढाल राख ल्यो। सब तै बड़ा सुख मेरी खातर तो यो है।